हेलो एवरीवन, हम निष्का श्रीवास्तव अपन चैनल बिहार के क्वीन में रवा सबके स्वागत करतानी। त कैसन बनी रवा सब कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। हमार चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। वीडियो कैसन लागता रवा सबके, खाना स्पेशली कैसन लागता टी भी कमेंट बॉक्स में ज़रूर से ज़रूर बताई। तो आज रहा सटे क्रिसमस। त लड़का सन के छुट्टी, तो हमनी के सब आदमी सोचनी है कि मतलब हम हमार भतीजी तो सोचला सी कि चला चले के आज समोसा खाए के। तो हमहू साथ में चल गई। तो हमनी के मार्केट से लेके आनी है समोसा आ एजा साथ में मिलल हटे कढ़ी आ चना के तरी एजा मिलेला, जौन की समोसा के साथे बहुते बेस्ट कॉम्बिनेशन लगेला। तो घरे लिया के हमनी के खाता सन आ हमार पूजा पाठ हो चुकल बाटे। साथ में देख सकतनी कि हमनी खाता सन, हमार छोटका भतीजा आके हमार गोदी में बैठ गल बा आ ई समोसा खात लहन। तो कुल हमनी के दिन बन चुकल बाटे समोसा, ब्रेड पकौड़ा आ संबार वड़ा जौन के एजा मिलेला। संबार के भी पकौड़ा बनेला जौन की बहुत टेस्टी लागेला। तो ई व्लॉग कैसन लागल हटे रउआ